अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। खबर शामिल कंदा हलूं गढ़ी यासीन मां। असिस्टेंट कमिश्नर ऑफिस गढ़ी यासीन में तालके जे भाण जे वापारियुनि ऐं आबादकारनि जी गॾियल गॾजाणीअ में गढ़ी यासीन रखण ऐं मदहजीअ जे आबादकारनि ऐं यूरिया भाण जे वापारियुनि जी शिरकत। गॾजाणीअ में आबादकारनि अॻुवाणनि इमामुद्दीन बिरोही, अब्दुर्रहमान खान पठान, मोहम्मद रफ़ीक जाफ़री, खान दौरो जाफ़री, हाजी नूर हसन जखरानी समेत केतिरा ई आबादकार शरीक। जॾहिं त भाण जे वापारियुनि में रामलाल, यार मोहम्मद, महेश कुमार, ज़ुहैब जेहो, एजाज़ अहमद मेमण जी शिरकत। असिस्टेंट कमिश्नर गढ़ी यासीन मसरूर अहमद बिजाराणीअ पारां यूरिया भाण जे डीलरनि ऐं वापारियुनि खे पाबंद बणायो वियो त भाण मुक़ररु कयल अघ ते हलाइनि। ॿी सूरत में संदनि दुकान बंदि कया वेंदा। आबादकार अॻुवाणनि आगा अब्दुर्रहमान खान बाबड़, इमामुद्दीन बिरोही सहाबियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त आबादकारनि खे अनेक मसइला आहिनि। भाण जी खोट, अघनि में वाध सबबि आबादकार परेशान आहिनि। तालके इंतिज़ामिया भाण वापारियुनि खे पाबंद बणायो आहे त मुक़ररु कयल अघ ते विकिरो कनि। असिस्टेंट कमिश्नर मसरूर अहमद बिजाराणीअ ॿुधायो त डिप्टी कमिश्नर शिकारपुर काशिफ नबी खोड़ो जी हिदायतुनि ते आबादकारनि ऐं भाण वापारियुनि खे गॾु वेहारे हिदायतूं ॾिनियूं आहिनि। उमेद त आबादकारनि जा मसइला हल थींदा ऐं वापारी मुक़ररु अघ ते भाण विकिरो कंदा। ख़बरुनि जी दुनिया।